बिहारी लाल की जय। सम्मान समिति आरोग 2026 सम्मान प्रदान। जय जोहार संगवारी हो, मैं हरों आराध्या साहू, लोक गायिका। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला मोर सीजी स्टार रोशन यूट्यूब चैनल में स्वागत है। और आज की वीडियो बेहद ही खास होने वाला है संगवारी हो। आज मैं आप मन ला कुछ नया अपडेट देने वाला हूँ। तो अपडेट ये है संगवारी हो, पिछले वर्ष डॉक्टर तीजन बाई सम्मान समारोह होए रहिस हे, वो इस बार 7 अगस्त को आरुग सम्मान करके रखे गए हवे। और स्थान है रायपुर शहीद स्मारक भवन जयस्तंभ चौक। और इसका आयोजक है अलीम बंसी और तीजन बाई परिवार द्वारा। और इसका सचिव है अजय सहाय जी। और इसमें समय होने वाला है संगवारी हो शाम 5 बजे से रात 9 बजे तक। इसमें सम्मान मिलने वाला है सात हीरोइन, छत्तीसगढ़ी हीरोइन को, 30 पंडवानी कलाकार को यह इनाम मिलने वाला है संगवारी हो। तो फिर आप लोग भी आओ और सुनो पंडवानी गायन। तो फिर मिलते हैं सीधा 7 अगस्त को। जय जोहार। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। मैं अलीम बंसी, छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार। तीजन बाई सम्मान 2026 प्रारंभ होवत हे अउ ओखर ये वीडियो आज माँ के पास बनत हे, है ना। एमा रेनू खड़े हे अउ हमर पार्षद खड़े हे अउ मोर मौसी खड़े हे। ए मेर सब आपके जौन सम्मान हे ओला लेके खड़े हे। आप का का सम्मान हे, ये देखिए, बॉम्बे ले जौन सम्मान बन के आए हे, ये का सम्मान हे यहाँ? ये 30 सम्मान, आरुग। आरुग सम्मान। ये 30 सम्मान, एला खोल के दिखाओ आप मन। ये 30 सम्मान आरुग सम्मान हे, जौन आरुग पंडवानी वाला ला 40 वर्ष के नीचे जौन हमन दे हन, ये 30 सम्मान हे ना। अउ एखर बाद का हे? ये छालीवुड बर नायिका सम्मान हे। नायिका सम्मान, अच्छा, हरे, जो मन संघर्ष करत हे छालीवुड के, तेकर मन के लिए हरे। हाँ, ओला खोल के दिखाओ रेनू। ये देखो, वाह भाई वाह, वाह। अउ ये मोर माँ हे। माँ ठीक हे? ठीक हे सम्मान? ठीक हे, जय हो।